अब आएगा मजा। धीरेन्द्र रॉक, धीरेन्द्र रॉक, धीरेन्द्र रॉक, धीरेन्द्र रॉक। मदई गली हो कि कबाड़ा हो क्या कहनी कबड़ों से गल गुजरल गइल बढ़ले भाई देखो तो पूरा घास पुआर बाड़ी से गली में कैसे आदमी जात हुई है गली है में। नु हेलो अरे जानू बाबू जी बंडा वाला घर कौन पड़ी? बंडा बोल हां जी आई देखत है ना हां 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 यह पड़ी ये बा ठीक बाबू जी जाई पहुंचा का दी ना ना जाई हम चल जा। ठीक है अटाने की काले पंचर को डाल दो हां उधर मत वाला थी नाद तो बुझात नहीं कि चार गो भैंस खात हुई सब ते बनी बड़ा कीचा का नाद बा हां बढ़ले अब देखो का होला चल अब चली लइका लेकर मरदे का हालत कोई के चल ना 20 को भैंस रे मरदे कहीं के अच्छा अभी ले आइले नहीं नाम पड़ी हैं बंडा मार होई ना बंडा बाबा तार कोनो सो काला को हैं ये नाम हां हां जी हमारे नाम हो काम कर रहे जा काहे का थी हो शादी करे के साली के हैं साली शादी करे के है ये पूछ जवान बनी कम शादी करम हो हमारा लइकवा के हमार लइका के हां ए मार कोई के आई हो हमार दुआरिया पे आई चली ए आई जी महाराज कहीं के बैठी महाराज कहीं के बैठी अरे बबुआ पानी लेके आओ रे आइल बड़े हिट ना था लाओ तने लेके आओ रख ने रे ये रख पानी रख दे ने गिला दे लोटा दे ने रख बैठी रो बैठी रह दी रउआ बैठी ए पानी पहले पी जी बात खत्म करी बैठी बैठी हम पी ले बैठी का पानी रुआ पानी पी जी ना ना वो बैठी ना बैठी। पी ले आ बैठे के तो हम तो बैठबे करब जी बैठी बैठी ए जे बैठ जाई हां ना ना ऊपर बैठी की ऊपर बैठी तो नीचे ना काहे जी बैठी? ठीक बा ना ना ऊपर बैठी है पा नीचे काहे बैठा हो हेलिन जी हां वो जान सुननी है जरवा कि एगो लड़का शादी करके बने हमार लइका त वही बाजी अच्छा तो उहे खातिर त आई रही जा देखेला हमार लइका खती हां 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 करे के त वही बाजी तो जानी जे एगो हमार साली बाड़ी अच्छा उनके खातिर तो देखे नहीं है जा साली खती हां हो जी जी टेंशन मत ली अच्छा आ रुआ लइका के लागम जी हां मैं हां हम ओकर पाहुन लागम रे बा त यहाँ के लागिला यहाँ के माने हमार सालू है पानी उनी ना अरे बात तो सब होई पहले पानी उनी पी जा पानी उनी पी जा ना बातचीत तो सब होते रही रोज यार देखे ला रुआ पानी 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 उनी पी जा ए हां जी पानी उनी पी ना रुआ हाँ, काहे नहीं अरे पानी पी ना रुआ जी काहे पीले बन जी नहीं जी पानी तो पिए जाई लेकिन का कर सदिया कर हवे आ सदी काहे नो जी तब का आ मांगत लइका है? जवान को तो घर में कुंवार बैठा के घर से खियावल जाई ना तो मांग का बा का डिमांड बा आ डिमांड तो बहुत बार पहले पानी पी ना जी ना बताई तब हम पानी पियब जा तनी जा पानी नहीं के भागल जा तो बताई रे डिमांड बा अब देखी जी बात ये बात सही हम रुआ के बतावत तनी हां बताई 20 गो भैंस बिया हां आ ओकर के पढ़ावे में 5 5 में फेल भइल बा हाँ। अब पढ़ावत हमारा पिछवाड़ा के माटी आगवाड़ा पा गइल बा चन्नी नु जी हाँ। अब 20 गो भैंस देले बा हां भैंस हम देनी खरीद के दुइये गो हां उनका लोग के दे दे करवा के 20 जन के करवा देले बा हां 20 गो बाड़ी सरवा 20 गो लगवा लागत है गांव में हमारा नियन अभी तो कोई नहीं कोई जोड़ा देवे वाला भैंस में एक एक नाद में 20 को खा ले ली सो हेजा बना ले रोको जा दी बन जी हां तो कहां बना ले ए महाराज लेके यो तो एक एक हम नाद देखो तने भरीदा बा भरीदा बा मैं 16 गो चरण बड़ुए आ 16 दुनी के 32 गो वही पे बढ़ा ले लोग अब 20 को बढ़ले तो 32 को कहां बानी ला ए महाराज लेके रुआ पैसा दे भाई 2 गो हेजा बा हां आ जब 8 गो बानू 2 गो हेजा बना गेली हाँ। 8 दुनी को जब 8 गो 16 दिन के ना बने अब खाली रखिला खाली रखिला 16 दिन को जब बांध दिला कहला क्या वो बैठो हां और जी हां तब महाराज के लइका बा आ लइका के पता बा बिजनेस है बालू घाट के तुमसे कहो मत बालू घाट का मैनेजर हो हां मैनेजर तरुआ का लागत मैनेजर है जी मैनेजर आ गई नहीं एक दिन न कहता गोड़ लगती बाबूजी
आइयो यो नाश्ता का इजा पिज्जा का ही कहाला ले आके भर देलक नाक डुबा के पलट गिनी वही मेरे महाराज लेकिन भैंसिया कब फिर भी ना चरावला लइका बा? आए ये भैंसिया कब चरावला? चरावलन? हवे गोदमिया ना इला खा नाश्ता वाले के महाराज लेके हाँ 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 उहे नो भैंस चरावला जी हमर लइका उ मैनेजर बा तो भैंस चराई जी रुआ क्वेश्चन अच्छा, बात तो करतन वो जी ले कैलन ह तो उ राउर के लागलन? ए मार नौकर है जी नौकर रखले हई रुआ का लागता और नौकरे लखिला तरुआ का लागता जी हम मन जोना का लइका 5 लाख 1.5 2 लाख 2.5 लाख कढ़ा कमाला अब भैंस बाई तो 20 गो अब ओकरा के सोचे के पड़ी जी फिर वो कहने के लइका तो पांचवा में 5 खाली फेल ह तो मैनेजर कैसे भ गइले? अब 5वां में 5 हाली फेल हो तो हम रुआ के समझ नहीं ना अच्छा सुनी 5 हाली तो 5वां में तो भैया 5 हाली फेल भइल हाँ 5 दिन के 10 मैट्रिक पास हाँ अच्छा जी। सुनी बुझाला रहुआ सब हम का कहिला रहुआ समझते ना है जी ना रुआ के करे के तो कोई टेंशन ना नहीं ना है करे ना, करे के सुनी बैठी ना। बैठी करे के बैठी माने लइका के तई बोलैबो करन देख लेती जा। लइका के का बोला लइका के हां अब बालू घाट पर चली बालूघाट पे चलने पड़ी। अच्छा मांग बताई का डिमांड बा? अब चल डिमांड के देख देखी लियाई। हम तो देखी हम कुछ बोली ला ना लइकवा बड़ुए हम का कहीं ओकरा के अच्छा डिमांड हम का करी लेकिन अब रुआ से कहत त बता देतनी हाँ, बताई। बहुत उसमें खर्चा लागल बजी बात हाँ, ये हाँ। बात तो बताई तब न जानम जा। अब देखी डिमांड तो हम ना बताइला ज्यादा हम बतावे के का अब गांव में हमार दुनिया बाहर लेकर थोड़ी ना बा ना ना बताई। लेकिन अब बात वही है न कि अब तनी पर वो कहत त बता देतनी हाँ अब देखी 20 गो भैंस भी है हाँ तब वो कहीं से लगा लिया हूँ जो मैनेजर बड़े हुए हम्म, अब वो कहीं अब बिना आजकल के जानते बनी कि आजकल के बिना अपाची ना मिले तो काम तो चली ना आ लइका बड़ हुए तो ओकर सिकरी जरूरे चाहिए हाँ अब जौन हमार बड़ हुए तब हमार दे दे हम तो बताइम तब न करवो का चाहिए। अब हम का कहीं अब तो रउआ लोग कहत नहीं तो हम रउआ लोग के बता देता नहीं कि देखी हमारा चाहिए एगो 5 लाख रुपया हाँ आ एगो बुलेट हमार लइका तो चाहबे करी हाँ आ एगो सिकरी को चाहिए जी अच्छा हाँ जी सिकरी तो चाहिए काहे कि ना दे हम तो हमार गर्दन पे जाके कहला ला अब देखी जी बात बात हम लोग के देखी बताओ तनी बात सीक्रेट बताओ तनी केहू के बतैले नहीं गांव में हम दहेजे ना मांगिला अच्छा लेकिन हम बात बाना थोड़ा लागल बा है लइकावा के करे में तब न लइका जाके जगह धइले बा आइए बा। तो अब केहू से बताइम जे मोहत लेकिन हम बताओ तनी रुआ लोग के हाँ, हाँ। काहे कब रुआ लोग के न करे के बा जी हाँ हैं देखी 20 गो भैंस बाड़ी स तो लइकावे के जी में लइके को बोलही बत के करे हम जी बानू बात है हां बात बा। आ जे बस की बात देबे बा मुड़ी ममोर के हाँ तो 52 बीघा हवा बढ़बे ना बांध दी गवा। आ ओ मैं बूट रोप देले बा हाँ आए गदगदाई बा एक गदगदाई बा फचा के लागत ऊपर में फेंक दी रे महाराज कोई के बूट जी बड़ी ना ई फचाई बा ऊपर में बलबला के फेंकता हो ये बूट फेंकता जी महाराज कोई के खाद 5 किलो दे दल रही का काठा में 5 किलो खाद दिया जी तो कैसे बलबलाता? ना ई लइका के कमाल हो जोन बा ना हाँ हाँ ए मेहनत कर ला ए मेहनत हम सुत रहिला नु घरवा में हाँ 4 बजे के बाबूजी जाता नी हाँ। गाय उखिया देले बानी अच्छा तो लइका के बुलाइए में हैं लइका के अब बुलाइए लइकावा कैसे कैसे बोला जी तो बोली कहां भेट लइकावा के बात बजे कि अब रोवा चले के पर ओकरा ठीका पन जी तो लिया चलो हमें अब लिया के चलबे करम लेकिन अब आज जरूरी बा कोनो देखले हैं जरूरी तो नहीं लेकिन दहेजवा कुछ कम कर दे बहुत ज्यादा मांगत नहीं देखी कुछ कम करी। भाई लागत तो लागल बा अच्छा तो ठीक बा सुनी हमरा लइका देखला के बाद बता देम कि कथि ना दे। हमार लइकावा के देखला पर महाराज कहीं के आंखी लोग मुंदा जाला रे दादा अरे वैसन बात कहते नहीं रोगो देखो हमरा रोगो आंख में लग तो का दहेज के बात करम है तो मैं ऐसा आदि रे महाराज कहीं के माजले ना खेले देख जे कहो तब न रवा। तो बता देम तब न। हाँ का बताइए ऐसा करी जे हमनियो के थी हो जाए कोनो ज्यादा बोझ ना 5 पड़े। लाख के आज के डेट में 5 लाख कोनो ज्यादा बाजी ज्यादा तो नहीं खे लेकिन देखी वही में कुछ है। का देखल जाए? अरे चली 20,000 25,000 रुपया कम दे दो हम नाश्तो पानी में लागेला हम समझत नहीं राउर मतलब हाँ, हाँ। लेकिन अब मान के चली कि अब 20 गो भैंस देले बानी हाँ। और लइकबे करत जी हम नहीं करत हम काहे के झूठो कहे लइकबे करता तब बैठी खड़ा बाई रहुआ अब खड़ा बानी अब रुआ ऐसा ऐसा बातें लोग रुआ कहते तुम का ना, ना, करी बैठी बैठी देखिए वो बात सुन ली 3 लाख रुपया एगो गाड़ी ले ले हम 3 लाख गाड़ी एगो 3 लाख कच के जी 3 लाख रुपया ले लिए एगो गाड़ी ले ले हम बुलेट। अच्छा तो 3 लाख रुपया एगो गाड़ी हाँ हम अपन साढ़ू से कहवा के रहुआ के एगो पाड़ा दिवा देम
बहुत दूध देवेला जी पाड़ा बा हां पाड़ा को पता बा एगो पाड़ा रहे हमरो गांव में नु अब यो दूध देत रहे यो दूध देत रहे भालटा बलबला के फेंक देत रहे हां ए चलते न रउआ के कहानी हां लेकिन बात ई बानो कि हम पाड़ा नहीं राखल चाह हमारे भी ढेर पाड़ा हो गइल बाने से ए दूध देता से ए दूध देता ने से बलबला के बलटा फेंकत रहता के पिए वाला नहीं खे ना चाहिए जी बात ऐसन बानो के देखी हां पाड़ी दे हम तो चली चले पाड़ी ले ले हम उहे रहल लेकिन अतने पर मेथी कलम नु 3 लाख पर होय ना जी कुछ बानी जी ना माना बे तेरे को ये पानी में तो- दिया तो नु एगो ए में देखी ए में कोई मरवत मत करी ए में कोई मरवत मत करी भले ना देख देखी हमने 4.5 लाख रुपए दे दी ना ना देखी बात खत्म करी 3 लाख ले ली देखी हमने को तला मत चापी जे ज्यादा चपैती हो जाए ए महाराज लेके उसन काहे रुआ टेंशन ले बनी महाराज हमार नोस्तो खत्म कर देनी और उसन बात के ले बनी रो मर जाई जी से हमार लेके तो बियाह नहीं करे के राउर नाश्ता नहीं खीजा पियले अभी रखले बन जा राउर हां यही चलते तो पहले पूछ लेनी है जा हां गिरो का कहत नहीं माय गजब के बानी रहुआ देखी ना जी तो हो ऐसन करी थोड़ी ना हो जा सकेला महाराज ऐठी कोई के तो ना पड़े देखी तारा लइका देखम जे तबे नु बताइम जा चली लइके दिखाई ए कुछ ना जी चली हाली हाली चली महाराज कोई चली चली रउआ के लइका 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 त मार के करोड़ों में एक बजी करोड़ों में एक ऐसे तो हमने कहनी है जी ये बलबला का दूध फेंकवावे रे बलबला का दूध फेंकवावे रे कोई मत बलबला का दूध तनी जल्दी जल्दी चली घामा बहुत के बा एक महाराज के रुआ कुछ ना जी बन जी नहीं चली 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 रुको जरा जी बन जी चली चली। जल्दी घामा के बा घामा लागत त गामा लगाता गामा काय करनी रुआ शादी करे खातिर जी नहीं चली चली महाराज कहीं के रुआ क्वेश्चन आज बन जी चली महाराज लेके यहाँ लइका बलबला का फेंकवावे रे बलबला के पांगो तने बहुत ज्यादा पांगो तो लागते बा ना तो ये आदमी कहत नहीं ये चार भैंस खाली ना ना ढेर पांगो अरे मरे कार में बतिया तनी जी ना ना कुछ ना चली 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 महाराज चले चल चली आई रुआ के देखा होता हम नहीं दिखाएं हो ये बना के रख ले यो बियो हैं उलट के थोड़ी ना वालुयो के ले हां तो ज्यादा पी लगे कम अच्छा हां गिर जी धर गिरा हो के बस रह मारी तुरे के रहते तू उधर Hey, I'm saying that as well. हाँ पिए लगता है ठीक है सीरियस हो जाता है मारी पिए ना हम सब भाई कौन लड़ी में होगे मारी ना मारी आई डिसलाइक और मारी क्वेश्चन तो खाली बाजी ए अरे बाजा बाबा गिर लग के दे भारत ये मारने का पैसा बानी जी ना चली ना डंडा दे अच्छा तो ये क्या हो गोदाम है जी गोदाम हो जी ये गोदाम हो अच्छा अरे हां लड़ाई जिलेबिया ये क्या करता रे ए तू क्या करता रे काहेला ए बुरबक लेके तू क्या करता रे तू ना तू बताओ तो नहीं कुछ ना चारों ट्रैक्टर तबार भइली है सब के क्या ट्रैक्टर पार भइली है तने जगह तने कुछ ए क्या करता है तू ना तू बताओ तो नहीं काहे माने काहे तू इतना आज गरम बा आ गरम नहीं रे हम दूध गाय वाला लड़की देखे वाला लोग है लड़की देखे हां तोरा के देखे खातिर हमर त लड़का है नो आ लड़का में का फर्क बारे बुरबक लेके उनकी क्या है दारू पिए था लागत बा के नीचे हो ए हमरे देखे नहीं कहता तोरा के देखे तो हमरा देखे वाला रे बुरबक लेके टेंडर बा टेंडर ले ले ए मार लेगा तू का कर देख लिया ए मर दे लेके तू अरे तोरा बुझा नहीं के एक पैक मार लो का मार ए लइका बा लो आई चार को पार करो ने ओकर पैसा धर चल पैसा अब खुश बड़ा न बंडवा ये लइका बा हो जी हैं? का
तो ये का करता आ लइका बा रसना पियोता जी ये रसना हो जी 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 तंदे तंदे खाई ओ, अरे बुढ़बक लगा रख आलू सब आइल बजा रसना पिए बहुत महकता जी अब मोह बताई रहुआ कहते हैं लड़का ई तो दारू पियता ने बताई अरे रसना महकेला महाराज लेकर हुआ का बात करते रे महाराज अकेला बताई हमने के बुर्बक बनावता ए मैं लइका देला कब देखो नहीं कि ना 500 के नोट भाई देखो तनी कि ना रे महाराज लेके ए कि राख से लौकत नहीं किए 50 ना हो। में तो रहुआ कहते 500 हां बे मार ले कौन सा बन गई ए बार रे का को रे मिनी भई बे कुर्सिया में तनी मनी मार लेनी जा आई के हम लोग रे मर्दे लेके ए ए जे रहा लोग अरे ठीक बात रो ये लोग ये कमाल है नहीं सही काम जाने का अरे ना जी ये लोग अच्छा थे ये रे मत तू लोग का जमा दियो अरे बुढ़ बकले तू क्या करता अच्छा ना बोलो यो देख लो जाए मैंने खुशी न तनी मनी हो गई ना दे रसा लड़का मूर्ति को बैठा के ये बात कर वो सब का पीले बनी का बात ना ना ठीक बरुआ तनी बोलो दिखा दे हम जा दे पूरा बन मारी हटी मारी देखो तनी मारो मारी जाए मैं खाना ये इधर रोल ट्रैक्टर फेंका ली सो फेंका ले के जाली सो ए मार लेके जाली सो तो फेंका ली सो मेरे का लागत अंदर जी हेलो तो करे फेंका ली सो फेंका ली सो तो जाली से तब न जो गिरावली से तब ओकर जाली सो तो गिरावली सो जी तो अच्छा ये बता रहुआ चले तनी से हमने के देख के आओ तनी के बात कर के अपन में हां हां तो वही देख कहां चली तनी हेने बोल लेकिन लड़का भाई रसना पिया था अब मान के चली हां हां बड़ आदमी आवल हां हां उठल बर्तन होला नु जी हां हां तो करे में का के बा के ना ओकरा के देख के मिला जुला के सब कह जाला नु हां हां तो उहे अब मान के चले हम के बानी के हम तो बूढ़ पुराने आदमी हम कुछ कह लेली ना लेकिन अब लड़का बात बनी के कुछ जिंदगी में अलग बदलाव होता हां हां तो कोनी के तनी अलग हिसाब से करियो से बात बाकी ना हां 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 तो उहे लेकिन बदलाव हाय ना नु चली ये कहले ला मिले से चला था कोहियो ना छूत रहे पे फरला यार कोसी छू देले बहुत आज कमीने नहीं भइल ऐसे जानते बने रहा कि रहुआ कहियो झूठ ना बोलीला चेट में देखत ना पैसा कोस देला खाते आते हां हां कहियो झूठ ना बोलीला रहुआ बताई कैसन आदमी बानी कहते कि बेटा कुछ पियबे ना करे खइबे ना ऐजा करे तो इंग्लिश से चलता। पैक चलता बताई अब पोए आई तो अब दू गो बाने सो रहुआ कहानी है कि बालू घाट के लड़का ठेकेदार है बताई हई हतनी समेट के उ ठेकेदारी लेवेला बे महाराज लेकर रोज आवे आय हई देखो तनी शाम के बेरा होल बारे महाराज लेके शाम के बेर सब चोर गेलो गाड़ी से आई रात को बालू गिरता रे महाराज लेके और वैसन बात करते रात को एगो गिरता नाद सुबह में में खाली रहुआ करा कहानी कि 20 गो भैंस खियावेला एगो नाद में 20 गो एक बे मार लेके तो चली ना बोधरिया में 20 गो बॉयस खोल के फेंकले बा चली तो वो दिखा दी केरे फेकल बा ठीक का बढ़िया में ना ना हाँ। ठीक है बार आते ना देख लेंगे आप बताएं हाँ। कल आएंगे हमनी के जाता नहीं जा जा जाए मत कि हमर तो महंगे पर किलो से रे मर दे हां ये महाराज बंडा में बहुत पांगत है उजे झूठ बोले कि 20 को भैंस बा ए जा हतन गई दू टेला हमर ठीक है चला निकल भी जाओ आ लड़का लड़का तो जब पिया पैक पड़े लगा बा। था हमनी के पता लगा कि लड़का एक नंबर के नु बा आ ये लड़का तो एकदम चलता रंग में चली हमनियों के हाँ, चला का जाए। करे के मैं एक ना ना पटी है जे चला जाए हमनी के तू मत बोली अभी हुआ जी तो बैठ जी तो चला रे आओ मैं पार्टनर मजा के कीड़ा हो गई अब बाबू अगर काम गड़बड़ा देलक काल चली ठीक नो काल चली काम हो गेला कि ना हो गई बनो का करता रे आ गेलो अरे रुको ए तू लोग क्या हुआ रे मर दे लेके तू लोग मर दे कोई तो दूरिया कोड़ले मर दे कहीं के ई गो जब लई का रे मर दे लेके भागे कौन रे ए तू लोग मर दे तू लोग गोले बांधी बा लोग रे मर दे लेके ई तू लोग हैं ऐसा ही आई रहल तनी ऐसा ही अत्ता हरा का मुंगा दे हम तर मुंगा भाग तर कभी तक मुंगा दे कहत नहीं नु ढेर रेती करता ए रे मर दे लाज सब निकला तू लोग रे बांधी बा रे मर दे लेके हैं जा देख रे मर दे लेके नाक कटोइले बड़ा हैं बे मर दे लेके भाई गोजा बांधी बड़ा रे मर दे बियाह सेट केला है क्या बिया सेट करे बैठ चुदम तोर चोटे सब भाग गेलो सब तू आई बड़ा ठीक करे हैं तो तार बता के ना के चाहिए कि हम अगुए लगा होते नहीं हैं का अगुए लगा होते आई ये मार तो लेती बिना करती माता बिना मुआ दे अरे मार देने के छोड़ा ना करता कर दो तो क्या करता कर घेर जी करता है देखा कुछ रंग में हो गया है चल छोड़ा तो नहीं आता घेर बोल दे तू घेर बोल दे मुआ ये दे हम काम गड़बड़ा देलो हां
काम का बड़ा दल एगो तो बड़े बियाह नहीं के तार बता के ना के चाहिए बताओ रे मूर्ति कहीं के ट्यूशन पोट पाट के हम रखले रही 5 लाख के नगद कर पड़ो माल गाड़ियों नहीं दिया सर हुमड़ा ले लियो तो बड़ा तो खिसियात का है बड़ा भड़कत का है तीन बड़ा बैठो बैठो का तना बड़े डरे मंगले रही क्या काम मंगले फटीला बताओ फटीला है फटीला और बैठ के ना तो फट बुलेटा लगा तो हो बुलेटा लगा है बुलेटा लगा अब बुलेटा हां अब का कौन सा हमने वे गाड़ी है तो क्या कौन देव के कॉलेज हम लोग फट मारे लगे लाइक के हां तो बैठ के बताओ ना बैठ जा हां तब का कॉलेज हम लोग बिंगल के ना दी हम लोग अब का कोही हैं अब बैलर तो सुन के अनुसार विचार कहियो तब नु गइल हम लोग आउ तो पहिले सकल देखा दल हुमड़ा नियन तै ना कह देला कि हमर लेके रोडवा के टेंडर ले लेला का तना बढ़िया फेकले रही बढ़िया पलान फेकले रही महाराज लेके बताबो ना क्या करियो ई गजब लइका बारे मार ले कैसन लइका पो दिमाग खराब तरे मर दे लेके तो मैं हम कहे के बड़ा रे मर दे लेके का तर आरती उतारी आई बड़े ठीक ओके जो ढारी आ जा दो चल ठीक महाराज लेके पोट पाट के कुछ पाछ दोने ठीक करम तारू हे बाग रे मर दे लेके ई गजब लइका बा इनको बिया होइए भगवाने अब जान हो काहे हम ले रहेंगे कोखी में डंडा छूटल जाता है हुर ल अपने में हुर ल मैंने तारे हम मदद करता हूं तो तू मदद करता है घर चल गए और पैसा कुछ रहे काहे खाती हो खुश हो गया ओ तू सो कोनो का दे तारा तू ध लेता है कोनो बात नहीं गिरी ना नु कि धर ले घर ही ना ले तो गिर तू से भाग जो 50 रुपए के सीखे ठीक बजा चल के नु कि हमू चली ना अब तू कहां जी बेरे घर तो चल लइका घर दिन भाई तू अच्छा भाई हां ठीक बा बिया होई तोर बिया होई ठीक बजा नमस्ते प्रणाम हम अजित राय। नमस्ते प्रणाम हम बॉलीवुड पे रितेश कुमार। नमस्ते प्रणाम राम जिलेबी नमस्ते प्रणाम सनी पांडे नमस्ते प्रणाम हम अरुण दीवाना। तू काहे हो तू रे बोल बो ए बुरबक लगे हम का बोली तोरी का आगो आगो तो सब बोलले बस रे बोल दा नमो बता दे नमस्ते प्रणाम हम पंडा बाबा हमर नाम हो नमस्ते प्रणाम हम धीरज पांडे देखते बनी वीडियो में ए मर लेके तू का बोले बड़ा हो बताई अब बोले चला था सब बारे पिया कर हमका कहता है कि बालू के ठेकेदार बाने आ सत्य अगर बताई कहीं लोग सब देख के वीडियो बताई कैसन लागे भाई मर दे चुप रही जी तो लाइक करम सब्सक्राइब करम शेयर करम और कमेंट करके बताई लाइक सब्सक्राइब कर लिखे बात करे का तो बात के लिए बने लइका के लइका हमारा भुवरी लागत लइका में महाराज लेके होई नु बिया चलो ठीक बा चलो